संगवारी हो, जय जोहार। मैं हूँ अभी कहाँ? कॉमेडियन, हमर छत्तीसगढ़ के किंग। ये देखो। हाँ, संगवारी हो, मैं हरव छेरछेरिया इंसान, अउ मोर संग हेवय एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अउ ये दे हमर गाँव छेरी। छेरी। जेन ला हमन सस्पेंस रखत रहेन कि कतका कन छेरी, त आज देख सकथव, ये देख लो। हाँ, हाँ, हाँ। ये देखो, सब्बो नितेश भाई के पूरा छेरी हे, अभी चरा बर जाने वाला हे। हाँ, अउ जेला बोकरा खाना हे, तेन संपर्क करो। अउ 1 मिलियन के बाद में। हाँ। कटही। सब जना हो, बिल्कुल दया में। अब एक आठो कॉमेडी सुना दो आप मन के। तो संगवारी हो, मैं इतना कहना चाहत हूँ कि पैसा सबो सिरा गे, कंगाल होय के कगार में हूँ। वाह, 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 वाह। है ना? वाह, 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 वाह। मोहब्बत छोड़ के चल दिस, तभो ले इंतजार में हूँ। हाँ। अब तुमन ला कैसे बताओ संगवारी हो, जब ले ब्रेकअप होए तब ले ना नया सेटिंग के उहू जुगाड़ में है और महू जुगाड़ में हूँ। वाह, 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 तो वाह, ऐसे वाह, सब चलत रहिथे ना। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। और संगवारी हो, नया वीडियो आने वाला है हाँ। चैनल में बहुत जल्दी। आज हमन इंटरव्यू ले ले हैं नितेश भाई के, पहली बार हमर चैनल में आने वाला है नितेश भाई हा। पूरा सौघे। सौघे, एकदम साक्षात सौघे। हाँ। खटिया के साथ, पूरा गोल्डन के साथ, भाई भी गोल्डन मैन है ये दे। और हमारा एक और खास भाई है, ये अलकर तो पूरा अलकर साथ। अच्छा, मोटा भाई बोलते हैं, मोटा भाई। हाँ, ये भाई के ना एक ठे खासियत है, छह सात ठे शरीर में जतका कन मांस रहिथे, ओतका कन अकेला, अकेला। अब मोर में मांस कभी भी कोनो जरूरत पड़थे तो दे देथे कि दे। हाँ, अब मोर में मांस नहीं है। एला स्पेशल में निकाल के देता हूँ संगवारी हो, जब शूटिंग में जरूरत रहिथे ना, एती तेती गिरत रहिथे, हाँ, तो चूहा निकाल के देता हूँ। खाए ना, क्या खाए ही होना। ठीक। का पता ओकर बाद वापस ले लेता हूँ, इसने नहीं देना, ज्यादा दिन तक नहीं देना बोले। ठीक। तो चला संगवारी हो, मिलथन बहुत जल्दी। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।